आज अपन राव जी फिल्म स्टूडियो में और भगवान राम जी राव जी आयोड़ा है, जो आपने बढ़िया अच्छी ज्ञान री बात सुनावेला। बहुत ही बढ़िया राजा महाराजा पुरानी एक वातावरण है। और आकाशवाणी रा मानियो जड़ा बढ़िया अच्छा कलाकार है, अच्छा मतलब कवि है। और बढ़िया आप ध्यान लगान पूरी बात सुनो, जो आपने मतलब इन बात रो ज्ञान मिले। आओ सा भगवान राम जी, राम राम सा। राम राम सा, राम राम सा। आज आप म्हाने बढ़िया की बात सुनाओ सा? हाँ, राजा भोज री बात सुनाओ सा आपने। अच्छा। राजा भोज भाणवंती राणी परणीजन लाया, अच्छा। उण दिन री विगत है। ठीक है सा। अब आप बात सुनावेला आपने राजा भोज री, जको राणी भाणवंती रे हाथे ब्याव करे और परणीजन लावे, बिनी एक बहुत ही बढ़िया अच्छी कहवावती बात है और आप बढ़िया अच्छी तरह सुनजो सा। हाँ सा, बात भली दिन पाधरा, पेंडे जे पाकी बोर, घर घोड़ी भींडण झीणे, लाडू मरगा चोर। चोर सा। बात में हुंकारो, फौज में नंगारो, तीखो हुंकारा ना दिया जाओ, चौथ परे तोल री 1.25 सेर मिठाई लिया जाओ। तो रामू जी कहणो तो म्हारे हाथ है, आगे देणो किंदो ही रे हाथ है सा। तो रामजा कह्यो, कोरी ऊकळ बाजे घाई, फिर फिर न्योता देवे नाई, न खीच परूसे ठाकर छीजे, के नव लीजे तेरे दीजे। तो एड़ी बातां रा पेशवार लगावां तो दिन रो सारो ऊग जावे है। एक समय री बात, उज्जैन नगरी से राजा भोज। हाँ। अर जाग जाग नगरी रा राजा परे दुख काट न अंजळ करता। तो काना रा काचा, जबान रा साचा, पण राजा भोज 14 विद्या निधान। निधान हा सा। तो उण टेम में कांई है कि 16वीं, 14वीं, एमए, बीए डिग्रियां तो ही नी। हाँ सा। अर पहली है विद्या वेती के सा कितनी विद्या, एक विद्या, दो, चार, पांच, 10, 14 घणी। हाँ सा। तो राजा भोज 14 विद्या सीखियोड़ा। वाह साहब। किसी किसी 14 विद्या? बताओ सा। के राग, रसायन, नृत, गत, नटवादी, बेदंग, तुरी, खेलावण, व्याकल, पढ़ण, जाणस, ज्योतिष, अंग। अंग। धनुष बाण रथ हाकबो, चित चोरी, ब्रह्म ज्ञान, जल तीरणो, धीरज बचन, राजा भोज चतुर नर 14 विद्या निधान। 14 विद्या राजा जाणे और काना सुणिया, आंख्यां देखे, दुख छोड़िया कोई नहीं। एक समय महल रे माय राजा भोज भर नींद में सूता है और सपनो आय गयो है। तो कह्यो नी भाई रामजा के सपनो सुवे महल में, सपनो आल जंजाल, जे सपने में माया मिले तो क्यों फिरे कंगाल। कंगाल। तो सपनो आयो कांई के तांबावती नगरी शहर। हाँ सा। और भीमसेन राजा री लड़की और भाणवंती। वाह साहब। उण सपने में ब्याव हुयो। सपना में? सपना में ब्याव हुयो तो ज्यूं ब्याव रे माय वे ज्यूं नारेळ आवड़ा सोने रूपे रा और भाई बेद्या पंडित जी विधि विधान और बढ़िया मंत्र बोल नारेळ झिलाया राजा साहब ने। हाँ सा। और सब भाई सेण अड़ुम्बा कुणुम्बा गाजा बाजा हो रहा। हाँ सा। अबे नारेळ झिलाय डोरो, अर बाद रे में अच्छी तरह जाना चढ़ी है, परणीजन आया है, अर राणी भाणवंती राजा आपरे महल में हथायां करिए, बाता बिगत जो ब्याह में वे हैंग रचना जो हैंग रचना होय गई है। सुबह दिन ऊगो पो फाटी, पगड़ो भयो र जागी जिया जूण, उठो राजा भोज रा दो चिड़िया ने चूण। सुई सुई कर शीतल भई, जगोई मिलन पीव को गई, धर्मत पाट डोली, जागे राम नाम बन में सुआ बोले है। वाह राव जी वाह। हिंदूरिया फूट बैठा वे, अर सोम सूता है दादार जागे, धर्म पुन री टेम हुई है, राजा भोज जागा। वाह साहब। जागा तो राजा रे मेहंदी लागोड़ी हाथों रे। आहा। कांकण डोलडा, राणी रो चीर तो राजा रे सिराणे आय गयो है। राजा रो दुपटो इतो राजा ने ठा के राणी भाई ओ चीर म्हारे सिराते मेलियो और म्हारो दुपटो मैं राणी भाणवंती ने दियो। दियो हो सा। और दोनां री उड़ने तो बा हागी भाणवंती रचना हुई, अड़ने हागी राजा रे हुई। हुई सा। राजा हपनो आयो याद के वा भगवान वा विश्वम्भर दाता, अर कठने देखो हपनो आयो, कठे तांबावती नगरी शहर। ना आपां देखियोड़ो, ना जाणा, ना हुणियो। और भीमसेन राजा री लड़की भाणवंती। वाह साहब। हपनो पूरो कर। वाह। एक होळे आना हपनो पूरो कर। अर हाँ भाई, तांबावली नगरी शहर कोई हुणी हो तो केवो। वाह साहब। अबे राजा नहाई धोई, शोभता कपड़ा पैरन, शोभता कपड़ा उतार, चढ़ घोड़े, अर पांचों शस्त्र ली हाथ में, अर हो बाबा हैं बड़ा धीरे बाबा पलटा, 5-5 सेर घोड़ा रे पोड़ा रेत उड़ रही है। वाह साहब। अर कचेड़िया में जाता रिया है। आगे सिरदारा रा बेटा, गुलाला रा गोटा, काली पीली जाजमा रा कालजा सो खूंद रिया है। और आपरा होका और आपरा फिरिया, मान मनवारा होय रही है। अबे यूं करता आपने को राजा देख बोलिया, भाई सारा अठे छड़ीदार, चौबदार, हलकारा, कामदार, मुसाई सारा बिराजिया हो। बस साहब। और मन्ने आयो सपनो। हाँ सर। तांबावती नगरी शहर भीमसेन राजा री लड़की भाणवंती। हाँ सर। अठीने कवि राव जी बैठा है, अठीने चारण भट्ट जी बैठा है, अठीने ढाढी ढोली ओलंगे है। हाँ सर। और देश विदेश फिरनिया मुलक रा भंवरा भी बैठा है। और कोई शहर सुणियो हो तो को। बस साहब। बो बना झांके, बो बना झांके, सा म्हां तो हुणियो कोई नहीं। खमागणी उजन पत्नी राजा भोज ने, और नाम ही म्हाने तो आपरा के हुणियो। बस साहब। अबे राजा पासा जाई और गढ़ में अर दियो, हाँ सिरदारा, और अपनी फौज पलटन और घोड़ा हाथी लाव लश्कर खाना पीना और 6 महीना रो सामान ले लो। हाँ सर। अर भाणवंती ने परणीज ने आ। हालो। अबे राजा आपरो घोड़ो निंगोटी में नली रो और राजा चढ़ घोड़े ऊपर, अर पीतलियो वो ज्ञानी काठी। हाँ सर। अर राजा हो बाबा हैं बड़ा धीरो प्रगटा, 5-5 सेर घोड़ा रे पोड़ा रेत उड़ रही है, रवाना हो गया है। हाथी रे माथे खाना पीना रा सामान घाल दिया है। अर हाथे आपरा शस्त्र पाती, किते तो राजा काजा। हाँ सर। और आपरा हाली मुश्ती कामदार हाथे भीर हो गया है। तंबू है, खाना रा पीना रा सामान, बैठा बैठा 3 महीना मार्ग में लाग गया है। 3 महीना मार्ग में लागा, चौथे महीने गया, हकड़ो दरिया वाडो आय गयो है। राजा बोले, वाह भगवान, वाह बिशंबर दाता, और छोटो मोटो खालियो वे तो मां करी निकला, ओ तो दरिया है। मासा मोटो। मोटो दरिया वे गया, निजर दी डाग लोटा हो दिए कोई नहीं। निजर पार। हाँ, हेटदारा, अर तंबू अठी थिरकाय देवो। अबे तंबू ताण दिया है तो आपरा राजा रा बैठक री कचेड़ी रा तंबू न्यारा और मांय वो कने आराम करना न्यारा, खाना पीना रा न्यारा, हलकारा कामदारा न्यारा। हाँ सा, अलग अलग। तो कितनी तो कोई एक जाग जाग नगरी राज घराना, आपां हमें ही कहानी के सा राज घराना राज रीति है। हाँ। राज रीति तो राज रीति रो प्रोग्राम है। वाह साहब। अबे रसोई बनावे, खाना आपरे जिमावणिया जिमावे, घोड़ा हाथी और चारा लावे, मोल पाड़े गावां मूं। वाह। और घोड़ा ने आपने अर्ज करूं, घास है, चिपटा नेके, हाथियां ने गाडा रे भराव घास लावे नेके। यूं करता करता भले 3 महीना रामसा बीत गया है। 3 महीना बीता, एक समय तंबू में राजा वो सूता भर निंद्रा में। हाँ सर। राजा ने जो अपनो आधा जागता आधा नींद। बस साहब। ओ हकड़ो दरियाव, जकड़ो वो दरियाव हो नी, हकड़ो दरियाव। हाँ सर। तो ओ कोई भी जल देव है नी, अग्नि देव, जल देव, पवन देव है। देव है सर। अबे वो जल इतो लंबो चौड़ो पण नहीं, एक रूप जल देव नाम रो एक राजा है। हाँ सर। अग्नि विष्णु देव है, और जल है तो जल देव है। है सर। तो हकड़ो दरियाव जल देव 25 बर रो जवान, 5 बर रो घोड़ो और पांचों शस्त्र हाथ में लियोड़ा है। अरे कहवती कह है रामसा दुनिया में। हाँ के 2.5 साल रो कुत्तो है सर। और 5 बर रो घोड़ो, वाह। 25 बर रो जवान और 100 साल रो सूर। सूर। पछे कांई है, आरे कोई झड़ाको हुयो नी, तो सूरज भगवान घड़िए रथ रोके। रोके सर, रोके। तो घोड़ा माथे जलदेव चढ़ियोड़ो, अन आ हेलो करियो रे, राजा भोज नींद में है जागतो? हाँ सर। पहलो और दूजे भड़ाक देती रहो तो बस क्या नी भाई चुतर नारा। हाँ, चुतर नारा। खमा घणी सा, आप हिरदारा कटारा हो, आपने ओळखिया कोनी, रात री टेम म्हारे तंबू में घोड़ा हमें आया हो। ओळखा कोनी राजा, ओळखो कोई नहीं। तो मैं हूँ हकड़ो दरिया वो जल। जल। जल देव हूँ और क्यों म्हारे छाती रे माथे तो तंबू ताणिया है, धरनो दियो, हगळो जळ पाणी नाश कर दियो है। ए म्हारो पाणी नाश कर दियो, डावे रे माथे घास दोबड़ी हरियो ऊभो जको खाड़ दियो है। वाह साहब। अरे क्यों धरनो दियो और काई मांगे? वाह। बोलिया सा, म्हारो हपनो पूरो कर। वाह। तांबावती नगरी शहर और राणी भानुमती भीमसेन जी री बेटी और सपनो पूरो करने जावतो रो दरियावाड़ो आय गयो है। हमें मने नेम तो नेम है काई, एक तो राजा नेम वो 20 रिया मतलब पाछो नी फोरतो। बस अब। एक वो जो काम जावतो वो काम कर पछे कोई दूजो काम करतो। बस। आ नी के पीछे 20 रिया कोई कह दियो तो वो छोड़ दियो, नो कर दियो। हाँ सर। बे नेमी आदमी। हाँ सर। जणा दरियाव कहे राजा, आ टंडिया, आ घोड़ियों में जे 6 महीना कोनी, 12 महीना बैठ रहे नी। हाँ सर। तो यो सपना रो ब्याव है कोई नहीं। तो ए म्हारे रिया घोड़ा जलपंखा। हाँ। ए हगळी बढ़िया थारे घोड़ियां बताई दे। वाह। और ए आने घोड़ियां ने वो कहनो माला घोड़ा बताई देवो। घोड़ा ने डोराई दे, बाद में पाछो थारे ठिकाणे जातो रे। हाँ सर। ए पूरे बाटे घोड़ियां ठाण दे दे। अरे बिचारा जावे 6-6 महीना, 12-12 महीना। हाँ सर। 12-12 महीना बिचारा वे जिते बढ़िया काची चूंटी माखण। हाँ सर। और मिश्री, काची चूंटी मिश्री चटावणी, दूध पावणो, चीनी खाणो और माथे बोगन बढ़िया भाई जाणकार मिस्त्री। हाँ सर। जको कोई घोड़ा रो सैणी है नी। सवार। सवार। हाँ वो सर। सैणी पढ़ाया करे। हाँ। अच्छा पढ़ावणा, करना, कुदावणा, नचावणा, बेरा माथा कर कुदावणा, खाडा माथा कर लंबी दौड़ा। एर पूरी 6 महीना सिकले कराए देजो। पछे ले भगवान रो नाम भी रे जे थारो सपनो पूरो होय जाहे। तो साजना आप को जो के वह कोई थारे घोड़ियां बता। हाँ सर। अर किन्ने ही नी, राजा कह तो थे जाणो के मैं जाणूं। हाँ, दूजा में नी कहूँ। तीजो कोई आदमी हल करे नी जगाऊं। बस सब। ए राजा आप जाए घोड़ा री वो तंबू पाएगा में, अर बढ़िया दो घोड़ियां काढ़, अरे घोड़ा डोराए दिया है। ए घोड़ा बतावता पण रो दरियाव तो दी वचन, मैं कह्यो ज्यूं कर लेजे। अर पाछा घोड़ा एक माथे चढ़ जाए राजा। हाँ सर। अर एक घोड़ो खंचो राखजो। भानुमती वाले। बस साहब। वो दरियाव आवेला, बिण टेम एकर वो जचको खावेला। तो जी मारो एक ताजनो बाजे, एक ताजनो बत्तो खावे कोई नहीं। दे दे जरा पाणी में, कोई जरा आडा तिरे नी जो तिरणी होय जाहे। आगलो डाव बता दे, पाछा आवता हगे तरीके आय जाजो। ए राजा और दरियाव, ए दोनों आपरे घोड़ियालो, घोड़ा घोड़ियालो काम कर, ए दरियाव तो आपरे हो काई तो ये गया है। ए तो आळमी ढूका राजा हमें सुबह रो बोर काई नींद आवे बैठा है और हलकारा कामदार, थड़ीदार, चौबदार जगाया है। हाँ सर। हाँ भाई, टेम माथे खड़ा हो जाओ, बारे में जाओ, नित कर्म निपट करियो भाई, रात दिन अपना नित नेम निपटिया हो। हाँ सर। और बाद रे में देश ने पाछा तंबू घालो। बस सर। घोड़ा हिणगारो, हाथियां माथे अपना तंबू, सामान सब लेन पीर होय जाओ। वो बुनामी देखे, वो बुनामी थने काई कह्यो रे? थने काई कह्यो, काई राजा काम आया, काम हेगो नी हेगो? अब जाग जाग नगरी राजा कह कुण? हाँ सर। के सा माने की नी मानतो, आई कह्यो टेम माथे रवाना होय जाजो। ए खाणा पीणा रसोया जेब जोड़ के, हाँ, हिरदाना, ए पाछा उज्जैन नगरी ने वीर होय जाओ। ए वीर हो गए, ले भगवान रो नाम अगला धर्म रा लाडला बाबरा कर दिया है। अर बैठा बैठा 3-4 महीनों पाछा उज्जैन नगरी आए। गया है। आया दुनिया देखे रे के भानुमती राणी पंडित ने गया, पंडित आया कोई नहीं। अबे राजा रिया 4 महीना, 6 महीना, अर 10 महीना बे घोड़ियां ठाण दियो है। वाह। ए घोड़ियां ठाण दियो ने अलग बिचारा देख्या वे तो वो कह नी ढोल बाजे कटे नी तो पाएगा में उभाई ढोल रे माथे थरी दरी नाचे। हाँ सा। ओ निंगोड़ी नलीरा, ए रे बढ़िया कनूती आला, ए भौरियां सब ठए ठए, यूं करता करता बढ़िया वांरी सेवा करी। बस। अबे माखण मिश्री बाने चटावे, दूध पावे, मणा रे बंदो, ए हाणी बुलाई लियो घोड़ा रो हाणी, अर वो बाने दौड़ करावे। करावे है। ए पूरा पढ़ाई, पूरा बढ़िया पढ़ाई करा, ए राजा देन बोले, हमें भाई आज पाछा पीर हुआ। बस सब। ए बढ़िया मोर ताजो कढ़ाई, ए ले भगवान रो नाम, ये घोड़ा माथे राजा वो चढ़ गया है। ये घोड़ो लारे खर्चो ले लियो ओदू। हाँ सा। ए वेता, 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 पाछा जावता तो लागा 3 महीना, 3-4 महीने आवता लागा। हाँ सा। उणने जको घंटा रा फैसला मिनटां में करे, मिनटां रा फैसला सेकंडां में करिया है। ए घंटे 2 घंटा में अड़ने झाक, अड़ने झाके, जिते तो राजा ने यूं पतो नी कि मैं पिलंग माथे बैठो हूँ, घोड़ा माथे बैठो हूँ, कोई बेवाण में सिंहासन में बैठो हूँ। हाँ। तो घी रो बाटकियो ले हाथ में बैठ जाता, नी तो घी ने हालण देता कोई नहीं। आयो दरियाव, अर घोड़ो जचको खायो है। खायो, ए राजा लीन ताजणो बायो। अर वो घोड़ो के राजा, ताजी रो गुर ताजणो, अमलां री गुर भांग, कुत्ता री गुर लाकड़ी, पत्थर री गुर सांग। सांग। पण ताजी रो गुर ताजी घोड़ा ने कहे। हाँ सा। गुर वे ताजणो, जे केड़ो माठो बहता हो नी, एक ताजणो बायां पछे असली घोड़ो ताजणो खावे कोई नहीं। ताजी रो गुर ताजणो, अमलां री गुर भांग। अमल कितो मिनख रे ज्यादा हो जावे ने भांग खाई ले नी, हाँ, तो नशो उतर जा। उतर जावे। ताजी रो गुर ताजणो, अमलां री गुर भांग, कुत्ता री गुर लाकड़ी। केड़ो कुत्तो खावतो वे, ए लकड़ी केड़ी खने वे नी, तो उण कुत्ता ने केड़ी वे नी खावणो तो उणने डाव दां कोई नहीं। कुत्ता री गुर लाकड़ी, पत्थर री गुर सांग। सांग। 100 मण नो पत्थर वे ने हांगड़ी कने वे नी, तो एकलो मिनख 100 मण पत्थर ने गुड़ा, हाँ, दे। आगे पाछे कर तो सके। एक एक लकड़ पे चवे लाग वे। हाँ सा। अबे मगर राजा घोड़ा पायो ताजणो, घोड़ो बैग तो जळ में कूदियो है। बस। अबे पाणी रे माथे ज्यूं ताल में किकर बह राम सा। आहा। घोड़ा। हाँ सा। अब वो राजा चढ़ियोड़ा घोड़ो बहवे लारे ओदू घोड़ो ही वो यूं ही बह। जको टपाक, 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 कोई जना पाणी रे मांय पग ही आंगळा आंगळी जावे कोई नहीं। ए अड़ने देख, अड़ने देख, 1 घंटे 1.5 2 घंटा वो पहलो डाव। बस अब। ए पहले ही डाव उधर राजा घोड़े चढ़ा जावे तो दरखत और रंग रा और भाई जाति रा, तो धन पशु और जाति रा, पक्षु पंखेरू, बोली चाली, रहणी सहणी, धरती रा रंग पलटना ही होय गया है। राजा बोले, आवाज एवड़ा कुण सुणे, किण ने कहूं दिल अपणे की बात, गूंगे मन सपनो भयो, समझ समझ पिसताय। गूंगे रे आदमी ने हपनो आय नी, तो मन रे मांय कणे तो बा हंसणी ये बात मन में रिया हंसी। हाँ, हंसी। अर कणे एड़ी कोई गमी री बात है, रोई। हाँ सा। जना कह भाई आदमी ने, गूंगे आदमी ने हपना एड़ो मन रे मांय रह रह पिसताय। पिसताय। अब यूं करता जावे बेरा रे माथे बेरियां, बेरियां, तो बेरी रे माथे छोरियां चार आयोड़ी पाणी लेवे। वाह साहब। ए डोलियां पाणी काढ़े, एर ओ राजा कह्यो, लड़कियां मने पाणी पाओ। पाओ। तो बोली में समझे नी, चाली में समझे नी, राजा हाथ करियो हामी के भाई मने बूक करी हामी। वाह साहब। हाँ, बूक करी हामी, पाणी पाओ। जणा एक कोई समझ्या नी, थोड़ी घणी मारवाड़ी भाषा समझती, थे कुण हो, कठूं आया, कुण हो? वाह साहब। बोले भाई मैं रस्तागीर। हैं? रस्तागीर। हाँ सर। लड़की बोली, गलत बात, रस्तागीर हो कोई नहीं। रस्तागीर तो दो ही है। हाँ सर, तीजो हुणियो ही कोई। हुणियो कोई। कुण? के चांद सूरज। बस साहब। ये रात दिन मारगू रस्तो काटे। काटे। तो भाई गरीब गिण लो। राजा जाण्यो हेंदी बाम है तो राजा भोज दुनिया जाणे, अठे हेंदी जगह कुण है सर? भाई गरीब हूँ। के गलत बात, गरीबी दो ही है। हाँ, संसार में। संसार में गरीब दो ही है, बैल ने बेटी। बेटी। बळद रे गाड़ी जोड़ दो, ए गाड़ी जोड़ 100 मण भार घाल देवां नी, तो वो ऊंची तो खंचबो करी। हाँ। नी ऊंची, नी भाई हाली, तो वो खंचीजबो करी, पण यूं नी के मारे माथे तो क्यों भार है सर। हाँ, बैल माथे भार घाले जो बहन बेटी, हमें टेम समय और की राम सा। हाँ सर। हमें तो आजकल बहुत बेटियां बोल क्यों ढूकी, तो पहली केड़े बूढ़ा रे, जो भाई छोटे रे, गरीब गुरबा, लूलो पांगड़ा लड़की ने परणाई देता तो मायता ना नी देती। हाँ सर। हमें समय टेम और क्या चाले के बैल ने बेटी गरीब है। गरीब है वे। ए यूं बातां करिए और पूछ्यो, भाई, मेरे आदमी कठी रात बासो रहणो है। हाँ सर। असंधो आदमी हूँ। बोल्यो, तांबावती नगरी शहर है। हाँ। और भीमसेन राजा री नगरी है और आप अठे जाता रेवो। तो कोई एड़ो घर बताओ जको मारे रात बासो रहणो है। भाई, रात बासो मैं किना घर बताऊं, इणमें अठे राजधानी है दो। हाँ सर। दो कीकर? के राजा भोज री एक ही राजधानी ही। हाँ सर। बारे भाणवंती लड़की जलमी। वाह। और बा हुई मोटी, बा मोटी हुई, वो करता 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 बाई ले लियो नेम। के मने आयो हपनो उज्जैन नगरी शहर राजा भोज। हाँ सा। उण हपना ब्याव आयगो, बो मने आन ले जावे तो मैं परणीजूं। हपना परणीज गई। हाँ सा। पण भाई, जको रात ही नी, तो दुनिया ब्राह्मण परणावे ज्यूं चंवरी मान परणीजूं, पण मैं तो हपना परणीज गई हूँ। राजा भोज आवे तो मैं रवाने हूँ, सब सपने माया पूरी करूँ। ओहो, हठ कर दियो। जणा बाई वा काई है, बेली बैठी रहे, वा गुम गाम बोले नी, चाले नी, नर नावे धान खावे नी, नर नावे फ्रूट जीमे नी। बस, हाँ। और नर नावे बोले ही नी, मुना के दास है। हाँ सा। बोली हलकारा, और मूसा भी कामदार भी लड़कियां ही तो बाहर आगे राख्योड़ी, लड़कियां आगे आन कोई आग लखी नहीं बात करे मिनखों। बस साहब। तो काई राजा कह्यो, ले भाई थारो निभावे, ओ मारो राजपाट है, जको थू सपना ब्याव करियो, अन हाचाणी ब्याव वे नी, बो मैं थने ओ बंट देऊं। बस साहब। ओ थारो। ओहो। छुरी छेक राज रो आध। आध। बरोबर आधो आधी जमीन उण राष्ट्र री। हाँ सर। आधो आधी शहर रे मांय बाणिया री 100 दुकानां थी। हाँ सर। 50 बाई रे हस्तूं कर दी, 50 आप रे। बस। और बाग बगीचा सब आधो आध 50-50 बा बेटी कर लियो है। अबे अठे काई है भाई, थे कुण हो? के मैं तो भाई राजपूत हूँ। नाम? के मारो नाम भोजो। ओहो। कुण भोज सिंह जी, राजा भोज ने कुण जाणे? बस साहब। भोजो नाम है। तो अठे कठ देश में काल पड़गो, ए नैना टाबर, ए पेट भरे यूं कोनी, घोड़ा शौक में पालणा ले लिया हूँ। तो देश में काल हो, दरिया समुद्र पार होरो दोरो इनमें आई गयो हूँ। ए काल कुसुम काढ़ने आयो हूँ। तो जणा अठे काई है, 50 दुकान है राजा रे, आ 50 नी, 50 तो बाई री, 50 है राजा री। हाँ सर। 100 दुकान है, दोनों रे 50-50 बा बेटी री। वाह। तो एक दिन वो काई बारी आवे, एक दिन री एक दुकान लूटणी। हाँ। तो राजा रे तो बायां जको सुख शांति दुकान आपरी जम्योड़ी है। बाई री दुकान री बारी आवे लूटे। हाँ सर। जब आज हम कोंडा किन्नी बारी है, वानु आगी रहजो, आगा रहजो, नितर बे किन टाळो देखो ही नहीं। बोलियो ठीक, देखी जाए। अबे राजा भोज घोड़े चढ़ गए और बाजार में आए। गया है। बाजार में बेवे तो बाणिया गुम गाम बैठा, कोई बोले न कोई चाले, ना घणी ग्राहकी। उण दिन काई अबे 20.5 दासियां री बारी। ओहो। जको किए बाणिया रो दिनमान मारो मांडे किन्नी बारी है न किन्नी नी। वाह साहब। लूटण। हाँ साहब। तो 20.5 दासियां लिपली गिलपली मायतो माडे जिनोड़ी हगे मायता ने भाटा बावणी फळा पचाड़ मकिया ढोर उड़दा बैंगणी। हाँ साहब। और हडा डा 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 कोई न काढ़िया बाड़ी घोड़ियां आई है। और थाळ लियोड़ो, एर मांय हीरा बना माणक मोतियों भरड़ो, एर ताज रो मेणो पायोड़ो खन्ने। ओहो। एक इलिपली नांव री दासी हेंगां मुखी। ओहो, मुखी। ए मुखी, 50-60 जो बे लारे छोटकी दासियां। बस साहब। अबे गीतां रो झिलोर गावती अर बाई रे महल हूँ ढली। बस साहब। ए पायलो वो ठमको छमको बाजियो न महल रो वो दमीड़ पैड़ियों पैड़ी पैड़ी उतरी नी। हाँ साहब। जब महल री पैड़िया बाजी, पायलो झणकार बाजियो, ए रण ने सेठ हगलाई गुमगाम होय गया है ठमरका रात। राजा गुमगाम किनु रामा सामा करे तो झटको करे तो काई बोली हमजे नी, चाली हमजे नी। एक कोई पुरानी टेम है, तीन पीढ़ी पहला उणा दादा आयोड़ा सेठ जी। हाँ सर। सेठां रे दादो उठे आयोड़ा। ओहो। बे हमें बोली तो उठा री बोले, पण की भाषा वा दादा री पिता री हुणोड़ी आपणी मारवाड़ी बोली जाणे। हाँ सर। बे देखियो हो मारवाड़ी साफो, धोती मारवाड़ी है तो कोई भाई राजस्थान का। हाँ सर। है तो कोई बाहरले भारत रा। ए पूछ आपरी भाषा में बोलिया, किसो गांव, कुण हो, कियो देश है, कियो जिलो? बोलियो सा, मैं उज्जैन नगरी शहर राजा भोज हूँ। हाँ सर। एर कोई मजूरी करने आए गया। हाँ। यूं कहे मैं अपना रो ब्याव करने आयो तो पतो लागे कोई नहीं। हाँ, ये नहीं लगे। मजूरी करने आयो, अगरा घोड़िया पालन पोषण ने अठे बाहर देश में आए गया। हाँ। कोई राखे जिकणे में रह जावां। बोलिया साहब, बात तो हम पछे देखां, पण एकर मां रांधा खाण लागोड़ी है। हाँ सर। एकर आवारा जो आप दुकान में बिरंडे में बैठ जाओ। आ गादी ढालियोड़ी उण माथे जाय, अर राजा भोज घोड़ा ने दुकान रे आगे मोरिंगो। हाँ सर। मोरिंगा रे बांधिया, एरो गादी रे माथे राजा भोज बिराज गया है। ए सेठ पाणी पायो, पूछियो, भाई एड्रेस पतो, भूखा तिरा हो तो हालां घरे। हाँ। पण एकर बैठ। अणने बे पायलो झणकार बाजियो न बो पैड़ी ऊं पागोथियां रो ठमको बाजियो नी। हाँ। के बे सेठ जी बैठा बैठा रो पेट में बो आंतरो बोलियो कोड़ो लो लो लो। ओहो। अरे सेठ जी रे बे आंतरा आगा पाछा आवे। अरे सेठ जी रे यो खळबळो। अरे सेठ जी बोले, आज गुंजी थे बैठा हो। हाँ। अरे मैं तो लोटो लेन बारे जावां, हाँ। लेटरिन गयो। जय हो सेठां। के राते की मिर्चा सेठां ज्यादा जीम लिया का सेठ लोगां बस मारता में तरह तरह खाणा भी। हाँ। सेठ जी गया लेटरिन में, आया पाछा 2-1 मिनट के साथ बड़े लेटरिन जाना। बस साहब। राजा बोले, सेठां, काई थारे दोरे काई है, तकलीफ काई है? कणाई तो दुकान रे मांय जाओ, कणाई बारे आओ, कणाई यूं लड़का गली में देखो, कणाई अड़ने झुको। हाँ। बोले, जा इनको जी कहणा काई है, केवणी बात री कोई नहीं। मारे अठे राजा भीमसेन जी है, मारे बाई जी कोई जलमिया, जलमिया भाटा। ओहो। ऊंधी तो कड़िया पकड़ी है कि मने अपना ब्याह यो, हाँ। वो अपना ब्याह पूरो करूं। बस। अब कठा रा राजा हा, कठा रा राजा भोज, कठे उज्जैन नगरी शहर, और कठे बाई ने ब्याह हुयो के मारे अपना ब्याह होई गयो। तो बाई रे दिन कटणी, अरे दुख रा दिन काटणे कोई राजा रे 100 दुकान ही जो 50 बाई रे हस्तू कर दी, 50 आप रे हस्तू राख ली। जो राजा साहब री तो आप रे पांती सेठां री दुकान बाने हरसता ही कह कोई नहीं। एर मां आएगा बाई जी रे पांती। ओहो। 50 दुकान मारा दुकान। वाह। आज हमें जाणो मारे पड़ोस में, हमके महीने पहली मारी बारी। हाँ। एक महीना लूटे जो हमारी बारी आय गई। गई है। जणा जाणू के मारी अड़क निकाल दे। बोले सेठां, बैठो रहीजे, जणा थे बैठो। हाँ। नीतर आप यूं करो, मांय पधार दो। बस साहब। आ थाली गादी मने दे दो, मैं बैठ जाऊं और थे थारे मांय जाता रेवो। अबे सेठ जी बोले, न्याल कर दिया। ए गल्ले री चाबियां, गल्ले री दुकान, हुळा दुकान आप रे हस्तू। हाँ। सेठ जी तो घर में जान लुकन बैठ गया है। राजा सेठ वाली गादी रे माथे पग माथे पग दियोड़ो बिराजिया है, गल्लो पड़ियो खन्ने। हाँ सर। अरे बे महीने 15 दिन दासियां आवती बाने में कांडा सेठ हागे एक फलाणो है। हाँ, दूजा है। हाँ। आ गई दासियां गीतां रा झिलोर गावती दुकान रे आगे आई गई से अब राजा भोज तो बस कल्याण में रहे। हाँ, राजा। तारा की ओट में चंद छिपे नी, सूरज छिपे नी, कंद बादल छाया। वाह। जंग मरणे रजपूत छिपे नी, दातार छिपे नी, घर मंगत आया। आया। चंचल नारी का नैण छिपे नी, प्रीत छिपे नी, फोटो दिखाया। वाह। इंद्र की घोर में मोर छिपे नी, तेज छिपे नी, जाब गलाया। जोगी रा भेख अनेक करे तो कर्म छिपे नी, भभूत लगाया। तो निसे उदारी विराजियो है छोरी लफली बोली बा, हेंगो मुखियो। हाँ, मास्टरनी। हेंगो मास्टरनी। कह रे सेठिया, कोई बात है, कोई आज बे महीने पहली ताजनियां पाया, जो को भी हावड़े का कोई रे। ओहो। एक महीने पहली कल्याण करी, ताजना पाया, जो को भी हावड़े का। हाँ। एक तेल, घी, हल्दी लगा लगा। वाह। जो को बड़े ताजना खावणी मन में है। हाँ। उन टाइम वो राजा बोलो, छोकरियां, हाँ। आवड़ो बोलो मुंडा मुं, थारे काम काई काम आई और काई काम नी आई, बा मुंडे बात करो। ना गलत सवाल थाने मैं कहूँ, ना मने थाने कहणो। बस। कुण हो, कठूं आई, काई थारो नहीं। अरे सेठिया, थू तो बातां भूल गो। हाँ। नई नई कानून पहल के तो करी कोने, मतलब नई नई कानून री बात आवे। ओहो। आ लड़की रे कने ताजनो लेन आवती ही। वाह। हाथ रे प्लेट रो, एन किताक बार बाव देन राजा भोज रे हामी हर बावण लागी। हाँ। तो राजा भोज चतुरंग चेतियोड़ो। हाँ। लड़की आटो देन बावण लागी, राजा भोज वो हो जटी मुठिया कोनो हाथ पकड़ लियो है। एक चुपचाप। ए, खबरदार, हमके तो करी बोली है, हमके तो हाथ करियो, हमके करियो नहीं तो मारो नाम जाणे तू, ठा कोन थने। हाँ। बोले, अरे सेठिया मारा, अबे राजा भोज रे कने पड़ियो ताजनो, ले ताजनो, एर घोड़े ने म्याणू धायोड़ो। हाँ सर। दियो फटकारो, जो पूरो तो लागो उण दासी रे पांच हाथे को लपेटे रे मांय भारो रो भारो आय गयो है। पूरो लागो ताजनो जको तो कोई जरा घी पीन हुए ने बांध लटाक, लटाक हड़क माथ हुई गया है। कोई डरो की बा हेंगो हेड़ो, नाम एक तिल्लो लागो जो कोई जन लीड़ो दियो है। छोरियां रा बागा तो बाड़गा, बागा बाड़ा बकादरा, घी तेल रे भाव। ए, रापा पानी पड़े, लड़कियां तो बेचे तो होय गई है। थाल थोड़ो पड़गा, एक हेड़े तकी दासी ऊभी, डरो की जको। हाँ सर। उने थोड़ो ताजनियो लागो, अन दौड़ी बाई जी फिरियाद, बाई जी फिरियाद। फिरियाद। अरे, छोरियां दासियां करी फिरियाद है के फरियाद कांई, थे को नर नावे धान खाऊं नी, नर नावे मैं मिनख रो मुंडो देखूं नी, नर नावे फ्रूट खाऊं नी। हाँ सा। हाँ, आज तो म्हाने विचार नर नावे कोई है मुदाई थे तो चुकोड़ा ही लागो म्हाने। हाँ। तो थारी भक्ति थारे नांव रे मांय कोई मिनख बोलतो कोई नी। हाँ सा। देखो, एड़ो सेठ री दुकान में सेठ बैठो है दुकान में। हाँ सा। तो मने तो वो सेठ लागे नी। असंधो आदमी है, छोरियां रा तालणो बायो जो कांई ठा मरी के जीवी, कांई ठा पड़ी है, मैं एक हैंग हेड़े ऊभी। ओहो। लेकिन थोड़ो तालणो लागो, देखो भाई जी। आ बाई राणी भानुमती बा कुर्ती ऊंची करन देखे छोरी, ओ तो कोई नैन तक रे लीड़ो लागोड़ो। ओहो, हेजे मंड्योड़ो। मंड्योड़ो। लीड़ो कोई बाई जी, आज ही लागो लीड़ो। तो अजने यूं कर, फलाण की दासी अठी आ थूं, हैं, आंध पड़गो डर, एर छोरी थूं जावे पहल थारी है। हाँ सा। आगी ऊभी रे हाथ जोड़न कह जे खमा घणी, आपरो किसो काम है, सरदिया बाद थे हालत बताओ हजेष्ट री। हाँ। के पटीदार बोदियो गादी ढालियोड़ो बिराजियो है। ए बातां मने पूछी, ए बातां हुई। तो सेठ नी। सेठ नी है। कुण है, कुण नी है जाए और थे बा हजेष्ट री हावळ पूछो। जाओ। कि आप के गांव रा, कुण हो, कठा रा, आपरो एड्रेस पतो बताओ। हाँ। तो वो डाकी नी है, वे तो ऊंधी बोली है, जब उन्ने तालणो बायो। हाँ, मीठिया सो। बोले बाई जी, मैं तो नी जाऊं। थारी नौकरी है, टोकरी में घाल दो, ऊंचो खूंटी में टांग दो। हाँ सा। अरे म्हारूं तो जको बा तालणो खाई जको, म्हारूं जाईजे कोई नहीं। दूजी कोई हमज नी हुई, उन्ने कहा, छोरियां दो तीन एक थे जाओ। अर मैं कहूं जो हजेष्ट री पूछो। वाह। ए दासी आगी ऊभी रे, 20 पांवडा डरती। डर है। डर आगे तो भूत ही ना आवे। वाह। आगे खमा घणी हुकम, आप कुण हो, कठा आपरो बिराजनो है, कांई नाम है, आपरो एड्रेस पतो बताओ। बस। राजा भोज बोले, छोरियां, यूं मैं कोई डाकी कोई नी, मांय नी पड़ूं, उला कने आओ, बात हावळ बोलो। हाँ। हावळ बात को मैं हावळ बताऊं। हाँ, मिनखी चारे। हाँ, बोलो, के बोलणो कांई है, महाराणी बाई जी भानुमती री है दासी। ओहो। ए तांबा नगरी शहर है, जिके ना राजा भीमसेन जी री बेटी है भानुमती। ए बांरी हाँ दासी। दासी। बांरी आज दुकान री बारी है, हाँ सेठ, आपरे सेठां री बारी है। हाँ। हमें आपरो मने हजेष्ट री बताओ, सेठ जी हो, कोई और हो, कुण? हाँ सा। बोले भाई सेठ तो आप सेठ ठिकाणे है। हाँ। और मैं उज्जैन नगरी रो राजा भोज हूँ। भोज। अर मैं अठे कोई सपनो पूरो करने आयो हूँ। अर छोरियां पाछी जावण लागी, छोरियां दौड़ो मती, ठहरो। राजा दुकान में ले पानो चर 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 चर, आपरो एड्रेस पतो हजेष्ट री लिख अर आपरा दस्तखत कर दिया है। सपनो पूरो करने आऊं राणी भानुमती, सपनो पूरो करे तो आ बेला है। ए नितर मैं तो 6 महीने री मोहलत लेन आयो। बस अब। उज्जैन नगर में बीरियो तो 6 महीने रो कहन आयो भाई, छठे महीने में लायो तो राणी भानुमती परणी उज्जैन आई गई हूँ। जाऊं। अरे जे 6 महीना ऊपर हाथों लागो तो लारली राणियां ने कह दियो भाई थे जाण संसार में रिया कोई नहीं। बो पाना दियो दासियां बा बुणू आगे, बा बुणू आगे अन कोडाई बधाई, बाई जी बधाई। बधाई। छोरे हुणियोड़ो के राजा भोज उज्जैन नगरिया जो आए गया है। भाई सा बधाई, बधाई, बहनोई सा जीजो जी पधार गया है। अरे छोरियां जीजो सा, ते आप रोज को नी के उज्जैन नगरी शहर, ए राजा भोज, एर हपना में ब्याव करियो, बे आज तो म्हारा पति है। बस अब। लो पानो। राणी भानुमती ले पानो चर चर बाचण लागी है। हाँ सा। श्री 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 लिखी एक, राजा भोज उज्जैन नगरी वाला, और सपना में ब्याह हुयो फलाण दिन फलाणी मिति, राणी भानुमती तांबावती नगरी री। हाँ सा। और भीमसेन री बेटी मैं राजा भोज और सपनों में ब्याह पूरो करने आयो हूँ। आया हाँ। 6 महीनो तो मने बीत गयो, 5 महीना रे मांय करना सो कर लेजो। एरा लड़की हाथे घूंघटो खांची। वाह साहब। आगे तो बात, हाँ, पूरो सपनो बात वो चीर चार मुंडा रे घूंघटो काढ लियो है। म्हारो पति इण शहर में आए गया है। हाँ, जाओ भाई, दासियां जाओ लाओ। अबे 5-10 की दासियां ने, राजा भोज बाने, और जगा जगा कहो थारे घरे जाओ, बाला, हमें तो क्यों पड़ी हो? बस। ए दास जंगली आपरे घरे गई, अरे राणी भानुमती दियो होट, हलकारा जी, हलकारा जी, ए पिताजी ने जान कहो के बढ़िया ब्राह्मण। हाँ सा। तुकाराम जी महाराज ने बढ़िया है जगह ने बुला लाओ, गुदलकिया फेरा आज रे आज। हाथों हाथ। हाथों हाथ शाम ने म्हारो ब्याह होणो चाहिए। वाह साहब। राजा रे आदमी गियो, राजा बोले, बाई काई होगी कठी? ओहो। अपना रो ब्याव राजा भोज ने होती होती काई होगी? अर हमें बजे और भाई काई हो मारे एक धायो। हाँ सा। ओ को बाई ने कियो शहर कठे राजा, किया राजा ने पसंद करिया हो? हाँ, बताओ। तो पिताजी ने को पसंद तो मारो वो परणीज गयो मैं तो। एक राजा भोज उज्जैन नगरी अबे आए। गया है। अबे राजा ने पड़ियो पतो, राजा अबे हरिये बागा में राजा ने भोज ने बुलाई लिया है। ए 10-20 आदमी जाए, ए राजा रा बढ़िया बोकानी रेजा बिछाई, पग मरणा कर, अरे उज्जैन नगरी रे हरिये बाग में डेरा कराए दिया है। अरे एक आदमी, 10 आदमी सेवा करे, न्हाणा धोणा, घोड़ा ने हामणिया दूजा। बस, हाँ। अरे अबे गुजर गया हवा दी, घणी बाद में काई राणी भानुमती राजा भोज रे ब्याव कर लियो है। ब्याव करियो, राजा कन्यादान में कहो, सा आधो छुरी छे, आधो आज राजपाट है। हाँ सा। आधी दुकाना मारी, आधी बाईजी री। और बाग बगीचा और दरिया पे करना कर। अर 100 जाजा है, 100 बाई री, 50 बाई री है, 50 मारी है सा। आध कर लियो। आध कर लियो। अबे यूं करता करता हावण भादवे री तीज। हाँ। कहो नी के घाटे ज ऊपर घोघज दीनी, जाड ज बादल छाई मन शोभो कीनो रे, विजयनगर साबत बेगी रे। वाह। घन गाजत मेघ दवादस लोरा बरस्यो मेष बरसवा लोरा, पीव मत जावो चौमासा जोरा। जोरा। घटा चढ़ी दामणी मंडिया गीत रिझाळू गावण गहरो इंद्र गिड़ा में गाजे धरती अम्बर दोन्यू धूजे पिया चाकरी किण बिध सूझे। वाह राव जी वाह। धज लीले ने बाल बंधावो, छोटी सी लाड़ी कंठ लगाओ। अबे हावणी बड़ी तीज रा और राणी भाणती चौपड़ पासो खेले है। राजा भोज राणी भाणती चौपड़ पासो रमे और कोल करन आया उणो बरोबर 15 दिन रिया। बस। 5.5 महीना होगा, 15 दिन रिया। अड़ने चौपड़ पासो रमे न अड़ने हावण भादवे री बिजली चमकी देश मारवाड़ दखिने। बस। बिजली पड़को मारियो, ए जाली झरोखा केवाड़िया रे मांकर बो बिजली रो पड़को राजा ने पड़ियो है। आ राजा री बा कोडी बहती बहती हाथ कोडी धीमी चाली। बस सब। क्यों राजा रे काळजे खटको तीर लाग गयो है। ले बिशंबर दाता, ले भगवान, आपां आया तो ब्याव सपना रो पूरो करने, हपना रो माया पूरी करने। हाँ, हपना री माया। हाँ, हपना रो ब्याव पूरो करने 5.5 महीना होगा है। अरे 6 महीने रो कह नया जीवता रिया तो आय मिला, नितर जाण जो है ही कोनी सा। हाँ सा। हैं? अब कोडी धीमी बहण लागी, राणी भाणती बोलियो, राजा साहब, काई बात है, कोई चाकरी में चूक, हाजरी में चूक, मारी जात में चूक, रात में चूक, आपरी सेवा में चूक पड़ो। हाँ। अरे बेटा, बेटा, कोडी धीमी। आपको। राणी, कोई थारी जात में, रात में हाली, मस्ती, कामदार, कोई चीज रे में आपरी सेवा में कमी है कोई नहीं। और मारे कोल करने वो कोल मारो हम 15 दे दिया। बस। और राजा जेब में वो पानो लिखियोड़ो। हाँ सर। काढ़ एन बाजे बड़ बड़ बाजे, राणी ने हुणायो, ले राणी आ बात। मारा राम जी तो सवेरे दिन उगता पाण घोड़ा हिणगार मैं तो मारे देश ने जाऊंगा। बस सब। और थारी अंचानु थे करजो, मन्ने तो जाणो। हाँ सर।